हेलो भाई लोग। आज एगो बहुत ही अलग मुद्दा पर हमनी के बात करे जाता निसन। जौन की चंदन चंचल के जौन गाना बा देवरा ढोंढी चाटना बा। कौन गाना है? देवरा ढूंढी चाटना चाटना बा। बा। गाना गंदा बा, हमनियों के मानता निसन। आई गाना के विरोध करे के चाही, सही इहो बात बात बा। सही बा, लेकिन उहे एगो सिंगर ही भोजपुरी इंडस्ट्री में नहीं खे आ उहे वो गाना गावेला नहीं खे। ओकरो से बेहतरीन बेहतरीन लोग गाना गावता, ठीक बा। तो ओकरा के छोड़ के लोग काहे ही चंदन चंचल के गाना सुनता है? देवरा ढोंढी चाटना बा सुने के बाद दवाइयों वाला सुन लो लोगिन। एक बात बताओ लो भाई लोगिन, हमारा ये कहे का मतलब बा कि देवरा ढोंढी चाटना बा जौन गाना बा गंदा बा। अगर वो लोग के केहू खाना दी बसिया और उबाइल खाना दी तो लोग खाम लोगिन। रुआ लोग बताई लो हमारा के नानू खाम लो। तो यही ई गाना अगर वो लोग के लागत है कि बसिया बा और उबाइल बा गंदा बा, तो सुनबे मत करी लो, बात बा क्लियर। काहे सुनता ही लोग? काहे डीजे पे जब वो बजता? लोग के अच्छा लागता तबे लोग विरोध मतलब सुनता नहीं लोगिन। हम एगो बात बा क्लियर हम कहता नहीं, लोग विरोध काहे करता? विरोध करता उ गाना के ऊपर व्यूज लेहे खातिर, उ गाना से कमाए खातिर। एगो विरोध लोग नहीं करत। उ गाना पर अगर लोग विरोध करे ऊपर व्यूज ना जाइत नु तो लोग ओकर विरोध ना करित। व्यूज खातिर लोग विरोध करता ओकरा के। ई बात सही सही बाबे। विरोध करे के बाबे, विरोध का करेगा? विरोध करबे मत करी रहुआ, सुनल छोड़ दी बस। जौन गाना आवता टाइटल देख ली कि हई गांदा टाइटल बाबे, ओकरा सुनले छोड़ दी रहुआ, ऑटोमेटिक ओकर व्यूज ना जाई। अब ओकरा खोल के देखे में 1 सेकंड सुनी 2 सेकंड सुनी व्यूज आइबे करी। आ व्यूज अइला के बाद छोड़ी, ई गाना तो बार बार लोग बजावता, बार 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 बार, एक बार के बात अलग रहल, बार बार बजावता। ऑर्केस्ट्रा में देखी, आखड़ा में देखी, कहीं भी देखी ई गाना बाजता देवरा ढोंढी चाटना बा। बस हम एक बात कहे जाम रुआ, अगर केहू खराब चीज देता तो ओकरा के लेम काहे रुआ? मार्केटे में रुआ कौन चीज खरीदे जानी, कितना बढ़िया मोल भाव को अगर खरीदेनी है। हाँ सही बात बा। बढ़िया अच्छा सामान रही तो अच्छा सामान रही तो रुआ लेम, ना रही तो फेंक देम ओकरा मुंह पर। तो हिंग रहुआ अगर अच्छा नहीं खेला तो मुंह पर फेंक दी। हमारा ख्याल से गाना लोग सुने वाला विरोध नहीं करत, ई बस चैनल वाला लोग विरोध करता। जे भी बाबे व्यूज कमाए खातिर, पैसा कमाए खातिर विरोध करता लोग। गाना जौन भी बा अगर सुने को सुनी, नहीं के सुने के मत सुनी। हम ये कहें बस अच्छा बात सुनी। एक से बढ़िया गाना बाबे पटना से चलता दवैया, उहो गाना तो बहुत बढ़िया बा, तनिको अश्लील नहीं खे। तो ओकरा के लोग, ओकरो को लोग प्यार देता। कैसे उहो गाना में मजा बा, इहू गाना में मजा बा, एकरो को लोग प्यार देता। लेकिन ज्यादा चलता। नौजवान अब मान चले कि फिल्म एंगो ढोंढी उघार के दिखावत तारी सन, ओकनी के सही बा। हाँ, ढोंढी में अंगुरी लोग करता, ओकरा के सही बा, ओकरा के विरोध करेला नहीं खे। सुहागरात के नाम 75 हाली ले जाता था फिल्म में, भोजपुरी फिल्म में। सुहागरात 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 किंग मनाए तो सुहागरात किंग होई का 75 लोग नाम ले लेता, लेकिन ओकर विरोध केहू करेला नहीं खे कि भोजपुरी फिल्म में तो सुहागरात के नाम काहे आवता। केहू के फिल्म देख ली उठा के, निरहू के उठा के देख ली, खेसारी के उठा के देख ली, चिंटू पाड़े के उठा के देख ली, केहू के फिल्म देख ली, सुहागरात खातिर खखुआई रहता लोगिन। सब लोग जानता कि शादी के बाद सुहागरात करही के बाबे, लेकिन कहल जरूरी बा तो फिल्म में ओकरा कहानी करो विरोध करते हैं लोगिन। करू लोग के विरोध तब हम माने। जे एगो छोटा कलाकार उठे के चाहता ओकरा लोग के रोल दबाए के चाहते हैं लोगिन बस। इकुल कोई छोड़ी लोगिन, नहीं के सुने का मत सुनी लोगिन। गंदा बा मत सुनी लो, टाइटल पढ़ ली लोगिन, थंबनेल देख ली लोगिन, गंदा बा मत सुनी लोगिन। कितना तक गंदा गंदा वीडियो वायरल होता रहता यूट्यूब पर, ओकरा कहानी के बेन करावता नहीं लोगिन। कितना गंदा गंदा कॉमेडी लोग बनावता, कितना गंदा गंदा एगो लड़की बनावता कैप कौन टाइप के थी चैनल रहे वो पर, ओकरा कहानी के बैन करते हैं लोग। कनियों का मिलियन मिलियन व्यूज जाता है। ये बात बा तो रुआ लोग सतर्क रहे लोगिन। अच्छा से रुआ अगर रुआ लोग विरोध कर देम लोगिन तो लोग गावल छोड़ दी। आ चंदन चंचल के गाना खराब एगो ये खराब आइल बा, बाकी बहुत बेहतरीन बेहतरीन चंदन चंचल गाना गावे वाला हवन। गाना उनकर आई रहे झुमका झुलनिया पहले दे दी, दिल ना कोनो लड़की के दी,
सही बात भाई गाना फिर उनकर गाना आई रहे नथुनिया पर 3 जना का रखले बानी, पुलिस 2 लोग हवलदार नथुनी शॉट टिकुली शॉट ले बानी, टिकुली लाई रहे। बेहतरीन बेहतरीन गाना कैले बड़ा लोग। तो अच्छे वो गाना अच्छा गावेला जी, खराबो गावेला, खराब गावेला जी, अच्छो गावेला, सब लोग उहे करेला भोजपुरी में मौसम के अनुसार और पब्लिक के माइंड के ऊपर होला केकर कौन गाना अच्छा लाग गइल। ठीक बा, तो वो लोगिन विरोध कल छोड़ी लोगिन, बस देखल छोड़ दी लोगिन, विरोध केहू के करी लो मत। ठीक बा।